सब मेहरारू अलग अलग होली। आ गर्भावस्था के दौरान कई तरह के लक्षण देखे के मिलेला, जवन एक औरत से दूसरी औरत में अलग अलग हो सकेला। भले ही कवनो महिला दूसरा बेर गर्भवती हो जाव, लेकिन जरूरी नइखे कि ओकरा उहे लक्षण देखाई दिही जवन की ओकरा पहिले गर्भ में भइल रहे। गर्भावस्था के पहला संकेत अवुरी लक्षण गर्भावस्था के अलग अलग चरण में देखल जा सकेला। कबो जल्दी हो सकेला जबकि कबो कवनो तिमाही में हो सकेला। रवा कैसे जान सकेनी कि रवा गर्भवती बानी? सबसे आसान तरीका बा कि गर्भावस्था के पहला लक्षण के ध्यान राखल जाए, जवना के चर्चा हमनी के आज ए वीडियो में करब। आई शुरुआती दौर में गर्भावस्था के टॉप 8 लक्षण देखल जाव। एक पीरियड्स मिस भा देरी। एक बेर जब रवा यौन सक्रिय हो गईनी, अवुरी राउर पीरियड्स में देरी हो गईल त सबसे पहिले राउर दिमाग में का आवेला? का हम गर्भवती बानी? एकदम आई सांच हो सकेला। ई पहला अवुरी सबसे आम संकेत है, काहे कि पूरा गर्भावस्था में मासिक धर्म अनुपस्थित रहेला। 2 धब्बा भा ऐंठन। कई बेर नियमित पीरियड के मुकाबले हल्का धब्बा दिखाई दे सकेला, चाहे ऐंठन महसूस हो सकेला, जवना के मतलब इ नइखे कि राउर मासिक धर्म होखता। निषेचित अंडा गर्भाशय में प्रत्यारोपित हो सकेला, अवुरी रवा गर्भवती हो सकेनी। 3 योनि से मोट स्राव। गर्भावस्था के शुरुआत में राउर योनि से मोट सफेद अवुरी अलग गंध वाला स्राव दिखाई दे सकेला, लेकिन यदि इस स्राव जलन अवुरी खुजली से जुड़ल बा त राउर मूत्रमार्ग के संक्रमण हो सकेला। 4 स्तन में बदलाव। गर्भावस्था के शुरुआत में राउर स्तन में भारीपन, दर्द, अवुरी कोमलता के अनुभव हो सकेला। अवुरी निप्पल के आसपास के इलाका जवन की एरियोला हा उ गहरा हो सकेला। 5 थकान। गर्भावस्था के शुरुआत में महिला के थकान के अनुभव ज्यादा हो सकेला। 6 गंध के प्रति संवेदनशीलता, चाहे मॉर्निंग सिकनेस। गर्भावस्था के शुरुआत में महिला के दिन के कवनो समय मतली चाहे उल्टी हो सकेला, जवन की खास तौर पर कवनो प्रकार के गंध से शुरू होखेला, चाहे उ राउर रोज के मॉइस्चराइजर, इत्र, साबुन चाहे लिपस्टिक होखे। इ कवनो चीज हो सकेला। 7 बेहोशी भा चक्कर। गर्भावस्था के शुरुआत में महिला बेहोश हो सकतारी, चाहे चक्कर आ सकेला, जवन की हार्मोन में उतार चढ़ाव के चलते होखेला, जवना से ग्लूकोज के स्तर चाहे ब्लड प्रेशर में बदलाव होखेला। 8 खाना के लालसा भा नापसंद। महिला के अलग अलग खाद्य पदार्थ के लालसा महसूस हो सकेला, चाहे गर्भावस्था के शुरुआत में कुछ खाना के स्वाद नापसंद होखे लाग सकेला। ये सब ऐसन लक्षण हवे जे गर्भधारण के संकेत दे सकेले, या फिर ही कोनो औरी अंतर्निहित कारण हो सकेला। हमेशा बेहतर होला कि सही रिजल्ट खातिर मेडिकल जांच आ प्रेगनेंसी टेस्ट करावल जाव। अगर रवा सबके ये वीडियो पसंद आयल त लाइक आ शेयर जरूर करी, आ साथ ही साथ हमार चैनल मेडविकी के सब्सक्राइब भी करी।